ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य सरकार ह भारतीय पुलिस सेवा के चार झिन अधिकारी मन के करिस तबादला। आशुतोष सिंह ला सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के बनाए गिस नवा पुलिस अधीक्षक। बीजापुर अउ सुकमा जिला ले लगे जंगल म पुलिस अउ माओवादी मन के बीच होइस मुठभेड़। कुछु माओवादी मन ला घेराबंदी करके पकड़िन, मउका ले विस्फोटक बरामद। अउ नेहरू युवा केंद्र संगठन कोति ले काली रायपुर म राज्य युवा संसद महोत्सव के होइस आयोजन। रायपुर के माहिरा खान ह बनिस विजेता। अब समाचार विस्तार ले। राज्य सरकार ह भारतीय पुलिस सेवा के चार झिन अधिकारी मन के तबादला कर दे हे। गृह विभाग कोति ले जारी करे गे आदेश के अनुसार एंटी करप्शन ब्यूरो रायपुर के डीआईजी पारुल माथुर ला इही पद म छत्तीसगढ़ सशस्त्र बल के सरगुजा रेंज म पदस्थ करे गे हे। अइसने मुख्यमंत्री सुरक्षा म तैनात पुलिस अधीक्षक प्रखर पांडे ला एंटी करप्शन ब्यूरो के रायपुर मुख्यालय म डीआईजी बनाए गे हे। एती सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के पुलिस अधीक्षक राजेश कुकरेजा ला छत्तीसगढ़ सशस्त्र बल के भिलाई स्थित पहला बटालियन के सेनानी के जिम्मा सौंपे गे हे। उहें, कोरबा के छत्तीसगढ़ सशस्त्र बल के 13वां बटालियन के सेनानी आशुतोष सिंह ला सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के पुलिस अधीक्षक बनाए गे हे। राज्य सरकार ह सेवानिवृत्ति प्रशासनिक अधिकारी निरंजन दास ल हाले म सूचना प्रौद्योगिकी विभाग के सचिव के पद म पदस्थ करे रिहीन। आज जारी करे गे आदेश के अनुसार ओमन ला राज्य नागरिक आपूर्ति निगम अउ राज्य बेवरेज कारपोरेशन के प्रबंध संचालक के संगे संग वाणिज्यिक कर विभाग के सचिव अउ आबकारी विभाग के आयुक्त के अतिरिक्त प्रभार घलो सौंपे हे। केंद्र सरकार के आकांक्षी जिला संबंधित योजना म विकास कार्य के आधार म छत्तीसगढ़ के नारायणपुर ला देश के पांच ठिन सर्वश्रेष्ठ जिला म चौथा स्थान मिले हे। भारत सरकार के नीति आयोग डहार ले देश भर के 112 ठिन आकांक्षी जिला म चलत विकास कार्य ला लेके बेरा-बेरा म रिपोर्ट जारी करे जाथे। इही कड़ी म दिसंबर 2022 के रिपोर्ट के आधार म नारायणपुर जिला के प्रदर्शन अच्छा पाए गिस। रिपोर्ट म विकास संबंधित सबो काम बुता ल देखे के बाद नारायणपुर ल देश म चौथा स्थान दे गिस। उहें, स्वास्थ्य अउ पोषण के श्रेणी म नारायणपुर जिला ल तीसर स्थान मिले हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मंडाविया ह कहिन हे कि सरकार ह देश भर के सरकारी अस्पताल म एकीकृत औषधि केंद्र खोलही। ए जम्मो केंद्र म आयुर्वेद अउ आधुनिक चिकित्सा ले मरीज मन के इलाज करे जाही। श्री मांडविया ह काली आयुष मंत्री सर्बानंद सोनोवाल के संग दिल्ली के सफदरजंग अस्पताल म एकीकृत औषधि केंद्र के उद्घाटन करिन। कवर्धा के शहरी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र ला केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय डहार ले जारी करे गे राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन प्रमाण पत्र मिले हे। ए प्रमाण पत्र कोनो भी स्वास्थ्य केंद्र ला चिकित्सा संबंधित 12 ठिन क्षेत्र म अच्छा काम बूता करे बर दे जाथे। जिला के मुख्य चिकित्सा अधिकारी डॉक्टर सुजॉय मुखर्जी ह बताइन कि कवर्धा के प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म चिकित्सा संबंधित सेवा के सरलग विस्तार करे जाथे। राज्य सरकार ह राजस्व विभाग के अधिकारी मन ला अवइया 2 महीना के भीतरी भुइयां ले जुड़े सबो त्रुटि मन ला सुधार करे के निर्देश दीन हे। मुख्यमंत्री के सचिव डॉक्टर एस भारतीदासन ह रायपुर जिला के आरंग म कतकोन विभाग के अधिकारी मन के बइठका लीन अउ किहिन के बंदोबस्त ले संबंधित गलती मन ला प्राथमिकता के आधार म तुरते ठीक करे जाय। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग डहार ले बछर 2022 बर राज्य सेवा प्रारंभिक परीक्षा 12 फरवरी के दू सत्र म प्रदेश भर के 28 ठिन जिला के निर्धारित परीक्षा केंद्र म होना हे। इस संबंध म छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह किहिन हे कि दिव्यांग अभ्यर्थी जउन मन सहलेखक रखे जाय के विकल्प दे हे, ओमन जरूरी प्रमाण पत्र के संग काली 9 फरवरी तक अपन परीक्षा केंद्र ले संबंधित जिला के कलेक्टर कार्यालय म जरूर संपर्क करय। उहें, निर्धारित करे गे तिथि के निकल जाय के बाद मिले वाले आवेदन नइ ले जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। बीजापुर अउ सुकमा जिला ले लगे गुंडम अउ छुटवाई के जंगल म पुलिस अउ माओवादी मन के बीच करीबन 1 घंटा तक मुठभेड़ होइस। पुलिस के अनुसार डीआरजी, एसटीएफ अउ कोबरा बटालियन के संयुक्त टीम ह तर्रेम थाना क्षेत्र के जंगल म तलाशी अभियान बर निकले रिहीन। तभे उहां राहत माओवादी मन ह पुलिस जवान मन ऊपर गोलीबारी शुरू कर दे रिहीन हे। तभे अपन बचाव करत हुए पुलिस मन ह घलो गोलीबारी करिन। एखर बाद जवान मन ह उहां कुछु माओवादी मन ल घेराबंदी करके पकड़िन, त उहें कुछु आने माओवादी मन ह भाग निकल गे रिहीन। पकड़े गए माओवादी मन ले पूछताछ करे जात हे। घटनास्थल ले माओवादी मन डहार ले बउरे जाए वाले विस्फोटक, डेटोनेटर अउ कतकोन जिनिस घलो जब्त करे गे हे। इही बीच, बीजापुर जिला म माओवादी मन के खिलाफ कुछु बछर पहिली चलाए गे सलवा जुड़ुम अभियान के प्रमुख नेता रहे मधुकर राव के काली निधन होगे। जानबा के अनुसार, वारंगल के एक ठिन निजी अस्पताल म ओमन ला भर्ती कराए गे रिहीस, जिहां ओखर मउत होगे। धमतरी अउ गरियाबंद पुलिस ह अपन संयुक्त अभियान म माओवादी मन के चार झिन सहयोगी मन ला गिरफ्तार करे हे। पकड़े गे आरोपी मन प्रतिबंधित माओवादी मन ला ओखर बउरती के सामान देके काम करत रहिन। ए जम्मो आरोपी मन ला रिमांड म जेल भेज दे हे। गरियाबंद के पुलिस अधीक्षक अमित तुकाराम कांबले अउ धमतरी के एसपी प्रशांत ठाकुर ह बताइन कि माओवादी मन के सहयोगी मन के बारे म मुखबिर ले मिले सूचना के आधार म दूनों जिला के टीम ला जंगल वाले जगह म तलाशी अभियान म भेजे गे रिहीस। उहां राहत आरोपी मन ह पूछताछ के बेरा माओवादी मन बर काम बुता करना अउ कतकोन जिनिस ला पहुंचाए के बात ला स्वीकार करिन। इही आधार म उखर मन के गिरफ्तारी होइस हे। पुलिस अधिकारी मन ह बताइन कि आरोपी मन करा ले 12 नग वाकी टाकी के अलावा माओवादी मन के वर्दी, पर्चा अउ साहित्य, मोबाइल फोन संगे संग मोटरसाइकिल घलो जब्त करे गे हे। नेहरू युवा केंद्र संगठन कोति ले काली रायपुर म राज्य युवा संसद महोत्सव के आयोजन करे गिस, जेमा प्रदेश के सबो जिला ले चुने गे दू-दू प्रतिभागी मन ह हिस्सा लीन। ए कार्यक्रम ऑनलाइन आयोजित होए रिहिस हे। एमा रायपुर के माहिरा खान ह विजेता बनिस। उहें, दृष्टि सिंह ल दूसर अउ परिधि शर्मा ल तीसर स्थान मिलिस हे। ए तीनों विजेता मन प्रतिभागी संसद के केंद्रीय कक्ष म होवइया राष्ट्रीय कार्यक्रम म छत्तीसगढ़ के प्रतिनिधित्व करत हुए प्रधानमंत्री के संग गोठबात करहीं। उहें, ए कार्यक्रम म दुरूग विधायक अरुण वोरा ह वीडियो संदेश के माध्यम ले सबो प्रतिभागी मन ल शुभकामना दीन हे। कार्यक्रम म नेहरू युवा केंद्र के राज्य निदेशक श्रीकांत पांडे समेत कतकोन जिला के पदाधिकारी मन घलो शामिल होए रिहीन। दुरूग पुलिस के सहयोग ले उत्तर प्रदेश के नोएडा पुलिस ह ऑनलाइन सट्टा के अंतर्राष्ट्रीय कारोबार के खुलासा करत हुए 16 झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। ए सबो आरोपी मन उत्तर प्रदेश के रहइया बताए गे हे। पुलिस ह इंखर करा ले 100 ठिन मोबाइल फोन, लैपटॉप अउ इलेक्ट्रॉनिक जिनिस के अलावा बड़का संख्या म एटीएम कार्ड अउ सिम कार्ड ल घलो जब्त करे हे। पुलिस ह ए कार्रवाई के बेरा 22 ठिन खाता म मिले लगभग 2 करोड़ रुपया के लेनदेन ल घलो रोके म सफलता पाए हे। एती कोरबा जिला के ग्रामीण क्षेत्र म पाछू कुछु दिन ले जंगली हाथी मन के डेरा हवय अउ एखरे सेतिर उहां रहइया लोगन मन म दहशत के माहौल हे। जिला के हरदी बाजार अउ रेकी इलाका म 12 हाथी अउ उखर लइका ला एक संग किंजरत एती-ओती पाए गे हे। पाछू रतिहा ए जंगली हाथी मन के सेतिर एक झिन मनखे के घायल होए के सूचना घलो मिले रिहिस हे, जिहां ए घटना के बाद आनन-फानन म ओला अस्पताल ले जाए गे रिहिस, जिहां ओकर इलाज अभी चलत हे। एती जांजगीर-चांपा जिला के अमलीपाली अउ सोनडीह गांव म घलो हाथी के उत्पात ले उहां रहइया लोगन अउ किसान मन ला बड़का नुकसान होए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य सरकार ह भारतीय पुलिस सेवा के चार झिन अधिकारी मन के करिस तबादला। आशुतोष सिंह ला सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के बनाए गिस नवा पुलिस अधीक्षक। बीजापुर अउ सुकमा जिला ले लगे जंगल म पुलिस अउ माओवादी मन के बीच होइस मुठभेड़। कुछु माओवादी मन ला घेराबंदी करके पकड़िन, मउका ले विस्फोटक बरामद। अउ नेहरू युवा केंद्र संगठन कोति ले काली रायपुर म राज्य युवा संसद महोत्सव के होइस आयोजन। रायपुर के माहिरा खान ह बनिस विजेता। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।